नमस्कार संगवारी, मैं ओम प्रकाश कोसले। आज आप मन के स्वागत करत हूँ कोसले भाई यूट्यूब चैनल में। तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झिन भुलाहू, ताकि वीडियोस आप मन ला सबसे पहली मिलत रहे। बहुत दुख के बात है कि आज ग्राम सेंद्री, नवागांव, पंचायत सुरकी, बेमेतरा जिला म ऐसे घटना होय कि एक गरीब किसान के घर जल गे। छोटे से दुकान बनाए रिहिस, किराना के दुकान चलात रिहिस। आज अचानक आग लगे से ओकर पूरा सपना उजड़ गे। पूरा गांव के भाई बहिनी मन ह दौड़ के समय से पहली आज ओकर घर ला बचा दे हे। संगवारी, ये वीडियोस ला देखत रहू लास्ट तक, मैं बबा तक लेगहूँ अउ बबा संग बात गोठ करहूँ अउ ओकर पीरा ला जरूर बताहूँ। संगवारी, आज ओकर सपना टूट गे हे, तो बेचारा बहुत दुख में हे। अउ पूरा गांव वाला मन ला मैं बहुत धन्यवाद करत हूँ, जिन मन हा भगवान कस खड़ा हो गे। अउ आप मन देख सकत हव, कोई छानी के ऊपर चढ़त हे, कोई पानी लेके आवत हे, कोई दौड़त हे, अउ अपन अपन घर से देखत हस पानी नल ला भकाभक टेड़त हे भाई। तुमन ला देख के अगर दुख लगही, त गांव तरफ थोड़ा सा आग लगे त समय में बीच म कोनो साथ देवय, तैसे कोनो सुविधा होना चाहिए संगवारी। बीच म देख, घर घर से लइका सियान अपन अपन घर ला पानी ले लेके आवत हे, ना ही बोर न कुछ। बगल म देखो तो पैरा हे। अंदर म भी आदमी मन थोड़ा घुस घुस के किसी भी तरीका से आग ला काबू करे के कोशिश करत हे संगवारी। अउ आग हा कंट्रोल हो चुके हे, नहीं तो ये बहुत विकराल आग पकड़े रिहिस। अउ मैं हा बहुत लेट से पहुँचे हूँ पास, काम म अतका जुटे रिहिस कि आप देख सकत हव कि दूर म महतारी मन ह पानी टेड़त हे नल से, और कुछ भाई मन ह अपन जान जोखिम म रख के छानी म चढ़ के आगी ला बुझावत हे भाई। आप मन ला अगर ये अच्छा लगथे वीडियोस ह, तो प्लीज यार कोसले भाई के चैनल ला सब्सक्राइब करके, लाइक करके अउ ये वीडियोस ला वहाँ तक पहुँचावव कि एक कलेक्टर महोदय बेमेतरा जिला म पहुँच जाए। ए लइका ला देखत हस, ओकर दुकान जरे हे। ए भाई के पूरा घर ऐसी की तैसी हो गे भाई। बेचारा गरीब हा दू पैसा एमे ला कमावय। अउ बड़ा दुख के बात हे कि ये सियान त्रिलोचन बबा अपन एक एक सामान ला देख देख के आँख ला आंसू निकलत हे। पानी ले लेके आवत भाई मन, ताकि आग हा शांत हो जाए। आप मन देख सकत हव कि भाई मन हा कैसे गांव म आग लगथे त सब दौड़ के आथे। अब मैं संगवारी अब अंदर से आप मन ला दिखाहूँ अउ आप मन देखव तो आप मन ला पता चलही कि एक गरीब के जब घर अउ ओकर दुकान जलथे त कैसा लगथे। पूरा ऐसी की तैसी हो गे हे, न घर के न घाट के, पूरा जिंदगी ओकर अंधियारी हो गे हे। त संगवारी, ए गरीब के वीडियोस ह जाए ऊपर तक, शासन तक पहुँचे, यही मोर प्रयास हे अउ उद्देश्य हे। अउ ये वीडियोस अगर आप मन के बीच में मिल गए अउ देखत हव, ते बबा ला कम से कम, ज़्यादा नहीं संगवारी, एक शेयर, एक लाइक करके एला सपोर्ट दुहू। काबर ये वीडियोस हा शासन तक जाना चाहिए, नहीं ते बेचारा हा भटकत रही अउ एला कुछ न कुछ सहयोग करे जाए, ताकि क्षेत्री के सम्मान बने रहय। मैं संगवारी मोर हमेशा उद्देश्य रहिथे वीडियो बनाए के, ककरो भावना ल तड़पाए के नहीं। हमेशा कोशिश रहिथे कि मैं एक अच्छा से अच्छा चीज प्रस्तुत करंव, पर अगर मोर बीच में कोई दुख दिख गे तो निश्चित मैं ओकर वीडियो बना लिए। अगर आज बबा के अगर एकर हाल पूरा हो जाही तो संगवारी, ए दुकान के मैं फिर एक वीडियो बनाहूँ, जहाँ बबा अपन सपना ला फिर पूरा करही। अभी तो ओकर आँखी अंधियारी हो गे हे, समझ नहीं आवत हे कि यार अचानक आग कइसे लग गे। अउ आग लगिस तब बबा के आत्मा ऐसे जरे हे, जैसे मानो कोनो अपन जिंदगी काल म सिर्फ मेहनत करे हे। आज देख, आज अपन दुकान ला देख के ओला अबड़ दुख लगत हे, तो फिर हमन ला कइसे लगत होही? बबा से पूछे हंव तो कुछ गोठ बात म ऐसे करिस हे अउ बतात हे कि मैं बाहर गे रहेंव अउ अचानक आग लग गे। फिर भी आप मन देख सकत हो पानी चुचवात हे, तो ये नहीं, अभी भी पानी वहाँ से आवत हे। कुछ महिला अउ दीदी मन के अब्बड़ कृपा रहिस, जेन म बुझाए म संग दे हे, अउ बाकी मन ह तो गोठ बात अउ समय म ही निकाल दे हे। जेकर जाथे ना संगवारी, ओकरे जाथे, जेकर चीज जाथे, तेकरे जाथे। अगर आप मन ला मोर ये वीडियोस अच्छा लगथे ना, तो प्लीज ज़्यादा से ज़्यादा शेयर करके त्रिलोचन बबा के हक अउ अधिकार के मुआवजा मिल जतिस, त बेचारा गरीब हा फिर हरिया जतिस। आप देख सकत हव, फ्रिज हे, संग संग मा बहुत सामान भरे रहिस। यहाँ से हम कुछ सामान लेत रहेन और आज बबा के कुछ पैसा भी जल गे, जो डब्बा में रखत रहिस प्लास्टिक के। जब फ्रिज ह जल सकत हे, तो आप देख सकत हव, ये पास गल्ला में पैसा रखात रहिस ओकर। आज सब चीज जल गे अउ गरीब ह माथा धर के रोवत हे संगवारी। तोला अगर आप मन ह ज़्यादा शेयर करहू, तो कोई ना कोई शासन, मंत्री, पदाधिकारी तक के पहुँचे वीडियो, तो ये गरीब ह कम से कम फिर अपन सपना ला पूरा करे के कोशिश करही। अउ ये कोई शासन ह नहीं बनाए एकर दुकान ला, कोई सरकार नहीं बनाए, खुद अपन मेहनत के दम म ये दुकान ला खड़ा करे हे। से लगभग ये दुकान ला खोल के अपन कच्चा चलात रहिस और गांव के पालन पोषण करत रहिस। और अब देख सकत हव, ओकर दुकान के स्थिति ऐसे हो गए हे। अब बबा ला लगे ल धर लिस चिंता कि अरे, ये तो मोर व्यवसाय रहिस, यहीं खाना रहिस ओला, यहीं सोना रहिस, हमेशा सोना, रहना, खाना, पीना सिर्फ ये दुकान से ही अपन जीवन यापन करत रहिस। पर आँखी के सामने अचानक ओकर चीज और धन चले गए और जल के खाक हो गए। त आप देख सकत हो, बबा अपन बार बार अपन दुकान ला देख देख के आत्मा ला शांति देवत हे। और देख सकत हो, अभी भी आगी ला बुझाए के लिए प्रयास करतेच हे। तो संगवारी, लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो, ताकि मोर वीडियो बनाए के जो प्रयास होथे, वो हमेशा सफल होवय। ऐसने वीडियो देखे बर भाई मया दुलार दुहू और कमेंट करके बताहू कि बबा के सपना ला पूरा करना चाहिए कि नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। माँ, ते उठ ना माँ, तोला का होगे? ते उठत काबर नहीं हस? ते उठ ना माँ। माँ, भैया, देख तो गा माँ ला का होगे, उठत नहीं हे। मोला छोड़ के चल दिए वो दाई, कैसे जीहूँ बता ना। मोला छोड़ के चल दिए वो दाई, कैसे जीहूँ बताना। मोला छोड़ के चल दिए वो दाई, कैसे जीहूँ बताना। कोन ला कहिहूँ महतारी, मैं जाहूँ काकर दुआरी। तड़पत हे तोर बेटा हा, तैं उठ जाना मोर दाई। मोला गले लगाना वो दाई, कैसे जीहूँ बताना। मोला छोड़ के चल दिए वो दाई, कैसे जीहूँ बताना। मोला छोड़ के चल दिए वो दाई, कैसे जीहूँ बताना। दुख पीरा तैं सह के वो दाई, मोर जिनगी ला सवारे वो। कैसे देहूँ मैं तोला बिदाई, ये दुनिया संसार ले वो। हो दुख पीरा तैं सही के दाई, मोर जिनगी ला सवारे वो। कैसे देहूँ बिदाई वो दाई, ये दुनिया संसार ले वो। मोरे आंसू हा बोहाही, तोर सुरता मोला सताही। तड़पत हे तोर बेटा हा, कोन बेटा कहि के बुलाही। मोला गले लगाना वो दाई, का करौं बताना। मोला छोड़ के चल दिए वो दाई, कैसे जीहूँ बताना। नमस्कार संगवारी, मैं ओम प्रकाश कोसले। आज आप मन के स्वागत करत हौं कोसले भाई यूट्यूब चैनल मा। तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झिन भुलाहू, ताकि वीडियोस आप मन ला सबसे पहली मिलत रहय।